नहीं कामना का बकरी ही रे हैं ये छोड़ दे सन पूरा खेत चढ़ गए देखी हैं छोड़ देता लागत मोबाइल देखे हैं आ जावे लोग उपाय करता नहीं हम छोड़ देता लोग एकदम बकर या लागत मोबाइल उबाइल चलावे हैं बेटा जा लोग जिनका बकर आज उहे बुझिए जाता रहे कामना का बकरी काहे बना तनी तार बकरी है हां बकरी तो हमारे ही है कहां रहला हम तो गए नहीं अबे तनी पानी पिए ओपरे के खाली खेत में छोड़ले रहनी है बकरी चरावे आइल बारा कि पानी पिए आइल बारा अरे तो प्यास लागल है तो चल गई नहीं है पानी का भइल भाई देखा त का भइल भाई बिहट में बुआता छोड़ देले बारा लगिन का कोनो हम खइले बानी बकरिया नु खइले बिया तो बकरिया खइले भाई नुकसान के भरी अब हम थोड़े भरे बकरी से भरवाए बकरी से भरवाई बा रोको अभी तारा का हम रोको अभी फोन करत नहीं पुलिस के लगे जा तेरे पानी पिए बोलाई पुलिस के बोलाई हाँ हेलो हेलो कहाँ बानी सर आई तो तनी हमारे खेतवा में अच्छा आओ तनी अच्छा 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 ठीक बा आओ तनी रख फोन आवते बानी प्रणाम साहब प्रणाम सुकाई साहब प्रणाम काम है जरा बाबू देखा था नहीं बकरी छोड़ दिला खेत में पूरा चौर ओर के एकदम खत्म कर दिला सरसों पालकी सब रोप ले रहनी है कहत रह पानी पिए अब बताएं सिपाही जी रउए बताई हम खइले बनी कि बकरिया खइले अरे हमारा दिमाग मत खराब करो मैंने का करे तो ई बताओ हम अरे यहाँ तो हरजाना दिवाई ना तो बकरी के जौन बुझाओ तो बकरी कर दी बकरी ना तो हमारे हरजाना दिया हमारा नुकसान भइल बा महाराज अपन लड़ाई मत करो हल्ला मत करो चलो थाना पर चलो हम काहे थाना पर जाई हम खइले बनी कोनो बकरिया नु खइले बिया बकरिया खइले तो हमार दिमागे खराब सुन बकरिया खइले बिया नु तो चल तन बकरिया हम खोल के ले हां ले जाई बकरी चल ले जाई ई केंग बांध दला बारा फारे खोल वाड़ा सुन मत फैसला हो जाई हां रउआ करी फैसला जौन करे के बा अच्छा ऐसा नहीं पुलिस के नौकरी बा सर बकरियों के अब चरवाही करे के पड़ता है चल चल खाना बनाओ करी चल बोला बू चल बकरी किना तनी बेचा तनी ये बकरी के किने के बेचे का काम लड़ा चल